जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। अभी शाम 6 बज के 15 मिनट हो गए हवय अउ मैं दे लहसुन प्याज लग के बैठे हूँ, काबर के आज बनी चिकन, है ना। अउ दिखात हव अम्मा लीप के लीपत रिहिस हवय तेला, बैक कैमरा से दिखात हूँ मैं आप मन। ए साइड ला तो एदे खुटिया हेवय। एदे अउ ए दीवार ला एदे पोतिस हेवय पूरा, है ना, अउ खुटिया ला बाकी हेवय। अभी अउ बचे हेवय ओती बर के दीवार मन ह, त बाहर बाहर के दीवार ला बस करत हेवय। त एती बर एदे पोता गे हेवय, एला खुटियाही त फिर एला पोंछ देबो, त एकदम साफ दिखे लगही। अउ फिर कल बर ए साइड ला करही, ए दीवार ला पूरा। त कल करिस आज, अभी मतलब शाम को 5 बज गिस होही, 5 बजे करिस हे, मतलब आधा एक घंटा में इतका कर ला, ए दीवार ला करिस हे। हाँ, ये देखो डहर हो गए हे। खुटियाइस भी, खुटियाइस तो सुंदर दिखत हे। तो चला मैं बैठ के पहले लहसुन छील लेता हूँ। तो संगवारी हो, 7:48 हो गए हवय अउ खाना पीना बन गए हवय। अपन बर एती अउ सब्जी बनाथों, का सब्जी बनाथों, बताथों। तो एती एदे टमाटर भुंजात हवय अउ एती एदे चिकन बन गए हवय। तो चला एला भुंजान देथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथों। तो ये दे संगवारी हो, केक वेक काटत हन। अउ काखर बर्थडे, नाना बोली के आज बर्थडे हरे। अउ सब अपन बच्चा मन। Two, three. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear नाना बली। Happy birthday to you. अच्छा, हो गया, हाँ। ये दादी गबरू। ओती टार्च मत बारा ना रे। चिचिकात हे बुढ़िया, हटा रे, लाइट ले होते हैं हमारे। तो देखर दिमाग ज्यादा रही है। Sorry bro. Sorry bro. चिचिका के। ले ना, फिर। Live camera action. ताली बजाओ रे। वीडियो। जो तुम लाइट दिखाओ, लाइट दिखाओ। हाँ, सही है। तुमको दिखा देखना हो करोटा का। संगवारी हो दे, बर्थडे बॉय है ना, त सब झने ला बधाई दे दिया। अउ शकल है ढंग से नहीं आत होही त आत देती ले, देती ले। देती ले। हाँ, ये अब देखा संगवारी हो, ओती बर ले धुंधलात रहिस हे, अब देखा। बर्थडे सेलिब्रेशन हो गया। मुंह में थोपा गे हे केक, बर्थडे केक। अउ एती बाचे पूरा पोत दे रहिता, होली मना दे रहिता। यहाँ घर दुआर, यहाँ कलर चढ़ गए हे का। पोताई हो गए हे, होली तिहार। हैप्पी बर्थडे बेटा। संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 36 मिनट हो गए हवय अउ मैं बना हूँ रोटी पराठा अउ तोपा हवय अउ पापा खा के चल दिस, चटनी खाइस हवय। काबर के ओला लेट होत रिहिस त, अउ एती बर आलू के भुंजिया बनाथों तुम्हर मामा बर, ओहू जाही। तो आलू ला भुंजत हव मैं ह, अउ मैं अउ अम्मा भी खा लेबो। देखल। मिट्ठू, मिट्ठू रे, मिट्ठू, मिट्ठू रे, मिट्ठू, मिट्ठू रे। ओ दे ना। मिट्ठू, मिट्ठू रे। चुप हो गए मिट्ठू, मिट्ठू रे कहिके। अउ अम्मा भी ओती बर ला पोतत हे, जेती गाड़ी खड़ा होथे ना, कार मन ह, तेती बर ला, एती बर तो हो गए हवय, अउ वो दीवाल मन बचे हवय, उस साइड के दीवाल ह बचे हवय, अउ इस साइड के दीवाल मन तो हो गए हवय, है ना। तब नाश्ता वास्ता कर लेबो तो ओती बर ला पोतही। अउ तुहर मामा अंदर के जाला साफ करिस हे, अउ मोला पर्दा ल निकालना हे, बेडशीट चेंज करना हे पूरा। तब ए आलू भुंजा जही, ओखर बाद फिर खा लेबो, ओखर बाद फिर सब ला करबो, ओखर बाद आराम से खाना बनाबो फिर, काबर के आज शनिवार हे त पापा ह लेट से आही, अउ तुहर मामा नाश्ता करके चल दिही, फिर ओला खाए के जरूरत नहीं, सीधा वो रात को आही। भूख लगही, तो बर नाश्ता कर लेथे वहाँ, है ना, त आराम से बनाहूँ खाना। चिरपोटी टमाटर लाहे ना, ओखर फतका बनाहूँ अउ दाल वाल बनाहूँ, है ना। चला, बाद में मिलथन आप। तो संगवारी हो, अभी 11:30 हो गए हवय अउ मैं ह चिरपोटी टमाटर के चटनी बनात हूँ। फतका तो कंप्लीट हो गया, थोड़ा सा पानी डाल दिए हूँ मैं ना, ओखर बाद धनिया पत्ती डाल के ओला उतारहूँ, फिर भात चढ़ाहूँ, ओखर बाद फिर नहाहूँ। 12 बजे नहात धोत ले। अउ अम्मा ओती बर अभी पोततेच हवय, थोड़ा सा बचे तेला कंप्लीट करथे, फिर चूना म खुटियाही साइड साइड ला, ओखर बाद फिर गोबर म फिर लिप, तब फिर कंप्लीट होही। तो चला, बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 43 मिनट हो गए हे अउ मैं एती बर आगी बार डले हूँ अंडा, सफेद आलू अउ आलू उबाले ल चढ़ा दिए हूँ अउ बैठे बैठे लहसुन छिलत हूँ, एती अम्मा बैठे हे। तभी तिहार है, लिपई झरई में भी व्याकुल हवं, बेटी बेटा हो, एदे चारों मुड़ा ले तो खूंटिया आए हो, अभी बिहनिया के लिपे पोते रहे हो तेन ला, अउ बिहनिया बेरा पोतई करथंव, ओतका बेर खूंट के आथंव, अब बिहनिया बेरा गोबर म लिपथंव। अब 4 दिन बांचे हे तिहार ह, अब एक झन आदमी, त एतका बेंदरा हो गे हे सबे जगह, मोरे भर गाँव म नइ कहत हंव। त तुम्हर मामी ह देखइस हवय, एतका कूदत हे, एतका कूदत हे, के न कोला बारी के साग भाजी बांचत हे, न खपरा टीपा ह बांचत हे। टीपा म भड़ाभड़ कूदत हे, त जना गरजत हे, ततका पान डरा जथन, बइठे रथन त। अउ एती खपरा म कूदत हे, त देखत हो छानी ला, पूरा खपरा म सब उझल उझल के फूट फूट गे हे। त अभी के बेंदरा मन कलजुग म बात नइ माने, भगवाबे त अउ दांत ला देखा के मार के सोरथे, हमन ला डराबे नइ करे, हमी ल डरवाथे उल्टा। त त्रेता युग म राम भगवान के सहायता करे रहिन हे, ओकर बात माने रहिन हे, सेतु बांध बांधे रहिन हे अउ लंका म चढ़ाई करे रहिन हे अउ मारे भी रहिन हे उहाँ के आदमी मन ला। अउ अभी के ला तो डंडा धर के जाथे बाबू पीला मन, तभो नइ डराए कस करे, तोही ला दांत ला देखा के, डरवा के कुदाए बर करथे। त त्रेता युग म तो वो कांड होइस, अउ द्वापर युग म पांडव मन के जब बनवास, देश निकाला होइस, बनवास म जात रहिन हे, तब जिहें उमन ला दिया बत्ती लगाए, उहें उमन ह रात रुक जाए। अब सुबह कहत हे द्रौपदी ह भीम ला, मोर बर वो सुगंधित फूल, कतका सुघर फूले हे, ममहावत हे, जावन ला दे हे, अइसे कहिके। तब भीम अपन ताकत के घमंड करके चुटकी बजाते हुए निकल गे कि तैं कहे अउ मैं नइ लाए, देखबे अभी, मैं तुरंत लेके आवत हंव पंचाली, अइसे कहत हे। अब निकल गे अपन बल के, ताकत के घमंड म, घमंड दिखाते हुए। अब बजरंग बली रहे तेन हनुमान जी ह, बुढ़वा रहे अउ पूछी ल लमाए गंधमादन पर्वत म के नीचे रास्ता म बइठे रहे, पूछी ल लमाए नी, बुढ़वा बन गे रहे। अब भीम जात रहे, वो ललकारत हे अपन पूछ ल, हटा मोला रास्ता दे कहिके। तो बेचारा ह सीधा से ओला बोलत हे कि भैया, मैं सियान हो गे हंव, बुढ़वा हो गे हंव, मैं नइ उठा सकंव, तहीं उठा ले अउ जा, अइसे कहत हे। अपन मैं नइ उठांव, तहीं वो अपन उठा ले, घुंच मोला नाहके न दे, अइसे कहे। त ओहू अपन जिद म अड़े रहे कि मैं अपन पूछी ल नइ उठा सकंव कहिके, अउ भीम घलाव ल ललकारे, अपन ताकत देखावे। बाद म फिर बजरंग बली अपन पूछी म लपेट के जब उठाए बर करिस, ओकर पूछी ल उठा के जहाँ कहिके, त वो उठबे नइ करे, भुइयां म लमे रहे तेन ह। त कथे, "तैं कोन अस भई? तोर पूछी ल अतका मैं ताकत बल देखात हंव, मोला वो सुगंधित फूल बर जाना हे पर्वत म।" अइसे कहिके त ओला उठाल करिस ना, त अपन पूछी म बजरंग बली ह भीम ला अच्छा लपेट ले दू तीन भांवर के, अउ अच्छा धोबी घाट कस पछाड़िच ओला, पटक पटक के मारिच ओला। त भीम कथे, "तैं कोन अस महोदय? अपन परिचय दे मोला, मोला परिचय दे अपन।" अइसे कही त बजरंग बली ह अपन जय श्री राम कहिके खड़ा होइस। त अतका पान कष्ट मैं करे हंव, मोला मारे काबर हस? तोला तो बोलत रहेंव सीधई से अपन पूछी ला हटा ले कहिके, त कहिस तोला नइ मारत हंव भीम, तोर अहंकार बर, तोर घमंड ल टोरे बर, तोर बल ताकत के तोला अबड़ घमंड हे, तेकर सेती तोर घमंड ल मारे हंव, तोला नइ मारे हंव, अइसे कही। अब अतके तक ले दार भात चुर गे, अउ मोर किस्सा ह पुर गे। अब सफेद आलू रांधत हे तुम्हर मामी ह, तुम्हरो मन बर। 8 बजे पहुंच जहा खाना खाए बर। तो चलो, अब छील लेन, ओखर बाद फिर मिलबो।